जय श्री श्याम। सबने हाथ जोड़ के राम राम। मेरे चैनल पर सब दर्शकां का स्वागत है। और आप कैसे हो सब? भगवान करे सबने, उम्मीद करूँ हूँ सबने भगवान अच्छी तरिया राखे, बहुत सुथरी ढाल, सब मोल जोग में रहे। ये गए थे हम जूडियो में, नजफगढ़ में है ये पावर हाउस जूडियो मॉल। मॉल में गए थे। देखो ये कपड़े, सर्दी के, गर्मी के, सारी ढाल के कपड़े। फिर मका चलो मानू के कपड़े ले आवांगे, तो मानू के खातर कपड़े देखण गए थे। ऊपर चढ़ के कई मंजिल बन रहा है यो। तो बालकां के, बड्ड्यां के ले, लेडीज ले, अलग-अलग सबके साइजां के अलग-अलग। तो ऊपर चढ़े दो तीन मंजिल, ये चढ़न लाग रहे हैं बालक। मका इसने तो तम ले लो, मेरे पर तो लेकर चढ़्या नहीं जागा। फिर यो इन्हें लिया, ऊपर चढ़े, फिर आए ढाल ढाल के पसंद। एक तो एक कपड़े अच्छे बहुत। अर बलक न भाभी है मेरी रोशनी, वा न्यू कहा करे के जूडियो में तो पुराने कपड़े हैं, जणु पुराने हैं भाई। उसने लागे इसे हैं पुराने के ढाल, ना तो कपड़े हैं कति जोर जोर के, के सहज के लत्ते, बहुत बढ़िया कपड़े। तो अपने मका भाई अच्छे लागे वो छाट लियो सुथरे सुथरे, इसे सुथरे सुथरे लत्ते गजब के कति, कपड़ा अलग टाइप के। मका ले लो भाई, जाडा है, जाडे के कपड़े। सुथरे सुथरे डिजाइन की टी शर्ट, पजामी, बहुत सुथरे सुथरे लत्ते छोटे छोटे बालकां के। जितने छोटे उतने महंगे, छोटे छोटे बालकां के तो महंगे हैं बहुत। फिर भाई वो तो बालक सैं अपना ही, महंगे हो चाहे सस्ते, पहराने तो पड़ेंगे। अरे आजकल पहरावो सब बढ़िया बढ़िया कपड़े। पहले आला टाइम सै नहीं, म्हारे तो बालकां ने न्यू पुराने धुराने पहर कर पलगे। इब तो चाहिए कचाकच के कई कई जोड़ी। मन्ने या बुरशट सुथरी लागी थी, चेक की मोटी, मका या बड्डी हो तो बाबू बेटे दोनों पहर लें, फिर ये बड्डी पाई नहीं। फिर अपने भाई मका तो छाट लियो, बालकां की पसंद अलग, म्हारी जिसा की आदमियां की अलग पसंद है। मका अपना आप छाट लियो। मैं तो गई थी बैठ, मैं बैठूँ हूँ, मेरे बस का घणा हांडणा नहीं है। ये देखण लाग रहे थे, पर या बुरशट फिर या इसका बड्डी है या कोन्या सुथरी लागी। मका अपने नेप के ले लियो। और फिर ये देखो, मेकअप का सामान था, सासू बहू दोनों देखा थे। अंकित ने उन काउंटर पर पैसे दे था, मका इतने ये देख ले, फिर मका इसकी वीडियो बना लूँगी। फिर ये देखण लाग रही थी नीतू लगा लगा के, बहुत प्यारे प्यारे कलर थे, सब पर जूडियो लिख रख्या। मका या जूडियो की कंपनी है तो इन पर भी जूडियो लिख रख्या। सारी ढाल की, काली, पीली, लीली, हरी। पहले तो देखिए होया करती, दो ही ढाल की होया करती, नाभि लाल। अर इब सारे ढालां की ये नखून पालिश आगी। कोन्या वो इतनी अच्छी लागती जिसी मैरून बढ़िया लागे है, लाल बढ़िया लाग्या करे। और ये है वा लिपस्टिक, ये भी, इन पे भी जूडियो लिख रख्या, सब पे जूडियो लिख रख्या। मका इतने मैं वीडियो बना ली हूँ, अपने कोई पसंद आओ सौदा अपने ले लियो भाई। बालक तिलक तो आजकल लाया ए करें बढ़िया बढ़िया सामान, मका ले ल्यो। तो अपना लेण लाग रहे थे छाट छाट के। फिर यो शीशा लाग रहा था, इस शीशे में दोनों जणी, मका इसमें वीडियो बनाती भी दिखांगे ले, तो दिखण लाग रही थी, वीडियो बनाऊँ थी स्यामी। फिर अपने चाल पड़े थे, मका भाई चालो, सहज सहज उतरूँ थी मैं तो। अर मका चालो अपने, इसमें लगा रखा था गरम एसी ना, मैं स्याल की बुक्कल मार रही थी गई जब तो। अर फिर बुक्कल में आया पसीना, जब अपने स्याल खवे के रहा, मैं पसीना आ गया भाई, जर्सी पहर रही थी क्या मैं। फिर यो गेरया, फिर उतरण लाग रहे थे नीचे। मका चालो अपने घरां, वार होगी है। इसते पहले मंडी में तो गेहूँ ल्याए थे, अर फिर इसमें बड़ गए आते आते। अर काना में देखो के मैं नहीं पहर रही, काना के भी काढ़ के धर दिए, भूल गई। इब जाके पहरूंगी। फिर यो शाम ने दूसरे दिन सुबह हमने बनाया था माता रानी का प्रसाद, चने अर हलवा। यो प्रसाद बांट्या था बणा के, हलवा अर चणे। अर तो सुबह सुबह फेर मैं कही देख, एक आदमी को प्रसाद बणा के बांटणा भी चाहिए। यो बांट्या था फेर प्रसाद गरम गरम बणा के, बणन लाग ए रही थी बल्कि नै, चणे भी गैस पे धरे थे, हलवा भी गैस पे हुआ था। अर दोनों चीज बणा के अर मखा भाई बांट दे। न्यू भर भर के तो बणाया कोनी, अपणे बस नेप का ए बणाया था थोड़ा थोड़ा। अर फेर यो गैस करके बंद अर फेर द्यूंगी ढाकी, न्यू आया रह जागा, इतने नहाण लाग रे हैं बाळक, नहावै था अंकित। मखा नहा के फेर बांट दिए बेटा, अक माँ ठीक सै धर दे। फेर अपणा और काम लाग गई थी। फेर या गैस या भूल गई थी छोल्यां आली बंद करणी, पाछै या याद आई जब बंद करी, मखा जळ ज्या इब लग तो। फेर या काल तड़कै आगी थी, डेयरी में थी, दूध दाध काढ के निमटे थे, तो या ल्या एक भैंस, दूध पड़न लाग गया कम। अर तो ऊँ तो छोटी सी भैंस सै, पर महंगी बहुत हो रहे हैं डांगर। एक गाड्डी आ जा, गाड्डी खरीदणी हो है, भैंस खरीद ली तो दोनों गाड्डी खरीद ली। इतने रुपया भैंस आण लाग गई, जितने रुपया में गाड्डी आ जा। भाई, छोटी गाड्डी चार आदमी बैठने की तो आए जा, इतनी रकम की भैंस हो रही है आजकाल। बेगन हो रहा है भायां का। फेर के करां, दूध कम पड़ै तो ल्याणी पड़ै है। यो भैंस ल्या दिया करै हमारे खातर। ओड़ी लंगर तो ओड़ी लेवां तो ठीक सै, पर ऊँ हळवी। अर वीडियो में देखी थी फोनां में, ये फैला के दिखा दे हैं, ऊँ हळवी सी पाई। फेर या वीडियो का तो भाई सा ए काम है, फर्क रहवै है बहुत घणा। फेर जणू सारे तारण आ गए थे, ठैया कोन्या किते तारण का। फेर न्यूए दुखी सुखी होकर या तारी, सारे जणे आए, नौकर भी आया, मैं भी आई, अर मानवी का दादा भी आ रहा था, सारयां नै होकै या तारी। अर काटड़ू भी कति महीना का लवा हो रहा है, एक महीना का लवा भैंस सै या, के करां, इब ल्याणी तो पड़ै ही है। अर ल्याए थे, फेर या इब अपणे मखा बांध दे भीतर, अर गाड्डी आला चल्या गया लेके गाड्डी नै। गाड्डी की नो एंट्री लाग जागी। फेर समंदर नै गाड्डी आला खंदा दिया था, तू जा, मैं आ जांगा। वा गाड्डी लेके गया वो। अर फेर या तारी सहज सहज भैंस, देख किसी माड़ी ऊंचाई पे थी यो। फेर या तार दी, मखा यो फेर वो काटड़ू, वो बत कहण लागे, देख तो लियो, काटड़ा है कटिया, काटड़ा हो चाहे कटिया, सब बराबर हैं इब तै। सारे डांगर बराबर हैं, काटड़ू कटिया में भी कोई फर्क नहीं रह रहा। बेचारे पालता तो कटिया कोई सै ना, सारे कटा में जावैं हैं। के करां, एक एक साल पाळां हां, फेर कोई लेणिया नहीं इननै, बेचारे कटा में जावैं। फेर लोटा ल्याई थी पाणी का, इब खुर तो छोरी छारी बाण बेटी सळाया करै, वा सै कोन्या तो मैं सळा ल्यूँ हूँ। अपणा सोण शास्त्र तो यो करणा पड़ै है। तो मखा भाई ल्या, मैं लोटा ल्याऊंगी अर ल्या खुर सळा द्यूंगी, एक सोण होवै है यो। फेर इसके खुर सळा कर फेर या बांध दी भीतर। मखा आधा घंटा थोड़ी ही या चर पी लेगी ना, थोड़ी बहुत के मुँह मारेगी, बैठ लेगी, जब इसकी धार काढांगे। तो या भीतर डेयरी में बांध दी। अर जणू पर्दे उर्दे ला राखे हैं, जाडा है तो डेयरी में तो अंधेरा सा दिखै, एक बल्ब में तो अंधेरा सा ही रहेगा। या बांध दी स्यामी अपणे ठीक, आमते मुँह भी मार लिया था अर ठीक ठाक कैसी रहवै। देखो, जो आमते मुँह मार लेवै ठीक का रहवै। फेर मन्नै मखा चलो आज इसका मैं दूध काढूँ, नई भैंस का आई इसका मैं दूध काढण बैठ गई थी। फेर थोड़ा ए काढ्या, फेर मखा भाई आ जा रै मोतीलाल, कई दिन हो गए, जणू आदत छूट ज्या है, धारां की आदत छूट रही है। तो फेर मोतीलाल तै दे दी थी, मखा भाई तू खींच दे, कई कई दिन हो जाए, एक तो बैठ्या ना जावै तळै उकड़ू, फेर ईंट आंट लेके बैठो तो दुखी होणा चालै है। फेर लेके मैं आधा पद्धा तो मन्नै फेर भी काढ्या आई। फेर बणाऊंगी चाह, चाह पी के फेर अपणे भाई वो ए काम, आड़ै उरै आणा डेयरी में तै, डेयरी में तै घर, घर तै डेयरी, और तीसरा कोई काम नहीं रह रहा। बस अपणे यो ही काम चालै, छोटे छोटे जन जाडा भी। फेर मखा यो कर ल्यां, यो भी भतेरा सै, और के करां। फेर आ गई थी घरां, तो जणू मेहमान आ रहा था, तो न्यू बोल्या, बढ़िया सी रोटी सब्जी बणाइए। फिर मन्नै मेथी काटी, पहले तो मन्नै धरी कढ़ी रंधणी, मका चलो आज कढ़ी बणा ल्यां। फिर मन्नै मेथी पीस कै अर इस आटे में मिलाई, यो सण कै आटा, हरी हरी रोटी हो जाएंगी। जाड्यां में तो जी सा आ जा है, रोटियां में बथुआ गेर, मेथी गेर, कुछ भी गेर ले। लगाऊं थी तो यो मेरा बेटा आवै था, जिम जाण लाग रह्या, जाया करै है यो। तो या मन्नै कढ़ी रंधणी धर दी थी, मका कढ़ी बणैगी, इतने मैं रोटी पो ल्याऊंगी, आटा लगा दिया था मन्नै। रोटी पोऊंगी जणू बाहर चूल्हे पे देखो हरया हरया हो गया यो चून। अर या मका इब खदड़का लागे जागा, मैं कढ़ी बणा करूँ बहुत घणी बार ताईं, न्यू कोन्या दो उबाळ आए अर तार दिए हैं। सारी रोटी पो ल्याऊंगी, जब ताईं मैं या रांधे जाएंगी। मन्नै बाळ ली थी, फिर आगी, रोटियां कै लाग्गी, रोटियां की बारी आगी। देखो हरया हरया तो बड़ी सुथरी भी लाग्या करै, अर पोऊं रोटी, और फिर रोटी पो कर फिर अपणा आराम तै खावांगे। चूल्हे पर रोटी पोणी, मन्नै तो आळकस ना आवै चूल्हे पर, गैस पै आवै कसूता। मन्नै घाल दी थी, फिर रोटी खाण लाग गए थे। दोनों जणे हम बैठ गए थे। यो मेरे कान्ही आया, कुण बोलै है? मका वीडियो में दिखै सै, तो हाँस्या यो खूब। अर तो इब है सबनै राम राम, अगली वीडियो में फेर मिलांगे। सबनै जय श्री श्याम, वीडियो देख्या करो। तो यो बोलणा है, यो भी चल्या जागा, फेर के बेरा कदे आवैगा। इब तो 10 दिन भीतर दो बार आ लिया। अर बण्या करै इसकी मेरी करड़ी पैठ, बैठ्या करै है।